जगदंबा, गोर समाजेरो परमपिता आराध्य जगद्गुरु सेवादास महाराज, एन सवादी जेतालाल महाराज, सद्गुणी सामकी माता, दानशूर बामणाजी महाराज, कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब, संत रामराव महाराज, असे थोर साधु संत महात्मान प्रथम अभिवादन करतानी मेरे भाइयो भजन सुरुवात करू छू। सारी जग पिसारो रे काळे रे चक्कीम। हा वा। सारी जग पिसारो रे काळे रे चक्कीम। साधु संत लिदे हरी नाम, वोज रेगे बाकीम। बाकीम बापू। आजेर हा वा। रात भरेती भगवानेर गजर हो। वा, वा, वा। नामदान हो, आजेर अन्नदान व्हाळो छ। हा, घडीक वेळा माई। हा, याडी येन कच भाग्यवान लागच। वा, वा। भाग्यवानाच्या घरी भजन पूजन, तिथे वाट पाहते रघुनंदन। वा। खरोखर वोन के। हा। तुका म्हणे माय बाप अवघ्या देवाचे स्वरूप। स्वरूप। जना याडी, हा। आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर। हो। आ एक स्मिता छ, आ एक गीता छ, आ एक सागर छ। सेन लेताणी परली किनारे निकळेवाळ याडी छ। हो। केनी लार रकाडी कोनी, सेन आन हुंड्यान करेवाळ याडी। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। मातोसरी की जय। आजोर पोरा छोड देना लागो बाबा। खरोखर। खरोखर जतवत भगवानेरो नामेर गजर धरो छे एक सेवा भाया नर। हा वा। तो काई आवडा भला शेताणी पत्तो देवाळ। कोनी देवाळ रे बापू। ओर नामेर नगारा। हा। आज पुरे गामे माई वाजा वाजरो छ। वाजरो छ, वाजरो छ। आणि ये कार्यक्रमेर शोभा ओरेती आरी। ओरेती आरी बापू। आन मळायन बेसायवाळ रा, हा। दिकायवाळ रा, आणि कोई एकमेकेन राम रमोला करलेवाळा चले जायवाळ रा। पण सेवा भायारो जे वाजा वाजरो छ, हा। वो आज आपणेन कामी आरो छ। आरो छ, आरो छ। कारण वो याडी जगदंबान प्रार्थना करेल छ, हा। आणि लगेच भजन सुरुवात। जय अंबे जगदंबा याडी, नैया लेजो परली थडी, पापीन तो तूज मारी, पुण्यवानेन तारी। जय अंबे जगदंबा याडी, नैया लेजो परली थडी, पापीन तो तूज नेमेर करता करविता याडी। हा। तारे से पावन वेनी। पावन वेनी। हमारे घरे माईर सुख दुख हटायेवाळा तू छी। तू छी या। आणि ये गामेर एक प्रकारे, हा, खरोखर मंदिर पावन छ। छेनी। याडी जगदंबा कन चले जाओ तम राखेर पाक कर सकच। वा, वा, वा। एवढी ताकद ओर नामेम छ मेरे भाइयों। हा, मधुकर चव्हाण, डोकरी याडीर मोटो छोरा। हा, लताबाई बोडी वचेट छ। हा, लवू चव्हाण। पुरे साथोसाथ। हा, मनोहर भाऊ चव्हाण, डोकरी याडीरो नानक्या बेटा, ओरे सामुती 51 51 मळेच, धन्यवाद। चालू छे सुरुवात। हा। नऊ नाडीर दूध याडी दूध पराई छ रे। पराई छ रे। अन तडके माईती छेंडीम लायवाळ। लायवाळ याडी छ। अन भिने जाग सोगो हे। हा बा। तोन सुके पर वटायवाळ याडी छ। याडी छ, भिने सोयवाळ याडी छ। एन के। हा बा। खरोखर याडी। याडी। कष्ट करन मेहनत घडाई तू संसार। संसार। कष्ट करन मेहनत घडाई तू संसार, आऊकसेर देगी आधार। आधार। अब लाख करिया खर्च, भरन निकळेरी तार जागा। अरे याडी तो चली गई, अब शरण केर लागा, शरण केर लागा। अब हमेन एक प्रकारे जागा छेनी। छेनी। अब दिकाय तो हमेन दोई माईर एक प्रकारे जेन एक रथ कच हमारो बाप दिकाय, आ याडी हमाती दूर वेगी। हाँ। अन सेर जागली एक दन उठेवाळ छ। उठेवाळ छ, याडी आप फोटे दिकायवाळ छ। आ दिकायवाळ छ। याडी जन्म दिनी तो मिटेनी उपकार, भारी वेला भोगी तरी, बेटा तारे दार, भारी वेला भोगी तरी, बेटा तारे दार। याडी जन्म दिनी तो मिटेनी उपकार, भारी वेला भोगी तरी, बेटा तारे दार, भारी वेला भोगी तरी, बेटा तारे दार। नऊ नाडी दूध परायवाळ हमारी याडी। हा। हा, नरसिंह जाधव, हमारो गुरुजी, ओरे सामुती 101 रुपया मळेच, धन्यवाद। याडी आत्मा चिरकाळ शांती मळ। हा। हा, विकास भाऊ राठोड, हा, 51 रुपया दिनो, धन्यवाद। दुकानदार। जाधव। हा, विकास भाऊ। हा, दुकानदार, ओरे सामुती 51 रुपया मळेच, धन्यवाद, धन्यवाद। कारण के छ, याडी जन्म दिनी तार, फिटेनी उपकार, भारी वेला भोगीच रे। बेटा तारे सार। भारी। हाव। अतराज कोनी, जेन याडी काचा। हा। याडी तो एक स्मिता छ, याडी तो एक गीता छ, याडी आपणेन एक प्रकारे भवसागरे माईती बार काढेवाळ। याडी छ। याडी छ रे। हाव। कारण के छ, भारी वेला ते केले। लाख गुनो करनाको बेटा तरी याडी कन मा। हा, हमारो मासा नरेंद्र जाधव, ओरे सामुती 51 रुपया मळेच, धन्यवाद, धन्यवाद। हा, श्रावण चव्हाण, ओरे सामुती 21 रुपया, ठीक बात। कारण के छ, याडी जन्म दिनी तार, फिटेनी। याडी तार हमारे मेल बीती गीता। तारे कारज हम गारे शाश्वता। भरपूर आयर करतानी एक प्रकारे से गणगोत आय, सगासेण आय, आणि शेवटेरो जेन आयर दिमेलगी आणि वो हसाबेती करेवाळ छ। दुसरो काही कळेवाळो छेनी। जेन एक प्रकारे हुंड्यान जे प्रतिमा दिकारी छ, वोन जे एक प्रकारे वोन काचा, की हमार घरेमेर जे पारस आज चलीगी। हा, पारसमणी लोहा सुधरावे, कनक बनाकर कीमत लावे। हमार तीन बेटा आणि एक बेटीन कीमत लाई हे। जेन घरे मैर फक्त लक्ष्मी मत रे द तू। आज एक प्रकारे घरे सामू देखे तो घर खाली दिखाव। दिखाव कोनी काई? एक दन ई जे स्वप्न छ, एक दन साकार व्हेवाळो छेनी, जतेर वत जायवाळा छा। जायवाळा छा। कारण हमेन देता छा। बलदेव छोरा तोन जोडच हात। जननी बोलेन मेल तारी वात। बोल, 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 बोल। ई तो तारो छ बाजार भारी वेला। खरोखर याडी आपणेन आज छोडतानी चली गी। वात धन्य छ, पण एक प्रकारे आता रेवाळ कोण छ? कोई छेनी। आए सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे पर पड़े जंजीर। वाह, वाह। सेन जाणू लागच एकदम, कोई आज रेवाळ छेनी, पण छावते ताणू एक प्रकारे भगवानेरो नाम लिया, ऊज आपणेन शेवटी काम पडिये। हो, आज खुशीती रिया, एकमेकेती प्रेमेती रिया बापू। आज करो मजुरी फेर मळिये, मळिये जना तोन कळिये। आज मंडपेम देखाचा, झुलर सुनो लागरो छ आणि हमारी याडी दिकारी कोनी। कारण के छ, काई बोलू काई सुचेनी रे मंडपेम, याडी दिसे। काई बोलू काई सुचेनी रे मंडपेम, याडी दिसेनी। ए, काई बोलू काई सुचेनी। वा, वा। पतो कोई कोनी केरे। कारण केर छ, काई बोलू काई सुचेनी। हा, हा। वा, वा। ए, आबे ताणू पिपरी तारो गाम। मित्र। हा। से जमा हेगे। हेगे, हेगे। जना केला, हा। याडी, हा। हम तोन घणी घणी बोलेर विचार किदे, हो। पण हमाती दूर वेगी, हमेन मळेवाळ छेनी। हा। जना वोन केलाग से भेन, एक प्रकारे एकली हमार लाडली भेनेन तू दुःख करताणी चलीगी। चलीगी। सातण ये गजरातण ये, तनाची बलिया तारी भेना। कनासी मलिया, आपण जे चारी भाई छा, आपण तीनी भाई अन हमार एक याडी, एक हमेन छोडतानी चली गी, एकली हमार भेन। आज दुःखेर वार्ता छ प्रभु, हमेन जे मळी कोनी जको हमेन एक प्रकारे संधि छ महाराज। हा, तेरे नंतर सेन एक प्रकारे रात भरेती कष्ट मेहनत करतानी। हा। अकोलावाळो खूब मेहनत करच, कष्ट करच, एक दन बी बिचारेन घर आधार छेनी सोयेन। वन का को लोक आंगेर आंगच बटावत। एन कसे डीडी वाळेन एक प्रकारे खरोखर वो चॅनल वर सबस्क्राईब करो आणि वन आचो प्रो करो आणि शेअर करो आणि से देखो। वर भजनेन आणि से पाठबळ देतानी आंगेरे भजनेन सुरुवात करू छु। एरे नंतर हमारो गुरुवर रामलालजी महाराज। मळो मानव तुन वागरो कोनी घणो। सुंदर जनम मळो मानव तुन वागरो कोनी घणो। सुंदर जनम मळो मानव तुन वागरो कोनी घणो। सुभाष चव्हाण। हा, सुभाष भाऊ जाधव एन समुती 21 रुपया मळेच, धन्यवाद। एक प्रकारे भगवानेर खरोखर एक माया छाया छ। पलघडी छेनी भरोसो, कना पड जाय मेर फासो। वा, वा, वा। सुंदर जन्म मळो मानव तोन, वागेरो कोनी खळो। अरे सेन एक प्रकारे आडो कीदो, हा। से कोटाम जान बेटो, बेटो, पण बेटो। तोन एक आज हुबो कीदो छ। हा, हा। केर सारू, तो काहीतरी भगवानेरो गुणगान हुई चाय, हा। नाम ली चाय, वर सारू मेलो छ। हा। सुंदर जन्म मळो मानव तोन। सफेदी आई। आवगी, पण एक प्रकारे हम जे राम नामे से भूलतानी चलेगे, आज परले नौका पार करनागे। ओर जन्मेरो लटा काळो मानव तोन लागेरो हा। दास रामलाल केरो भक्तीन अवतरी मन क्या हळन वाग। मत हाते तीन गा करो मानव तोन। हो, हो। खरोखर आजेरो जे नामदानेरो कार्यक्रम रातभरीती आचो संपन्न सोहळा पार पडरो छ। आज घणी एक प्रकारे जेन हमार याडीर जे स्वप्न साकार करेवाळा हमार तिन्ही भाई छ। बापेन एक प्रकारे आधार देवाळ एकली भेन कनाय, पण जना तिन्ही भाई जेन कच, जना वर वाट देखच, वाट देखच जना वर वाट जोचा प्रभु। हमार देख जोडे मैर मार याडी चली गी, हमेन दवाळी रसाळी तम दकावाळा तम छो, हमेन बलावाळा तम छो। घणी वाट देखू दवाळी सनेन, घणी वाट देखू दवाळी सनेन, कना आई सरे मीरा पामणी भेन, कना आई सरे, कना आई। घणी वाट देखू दवाळी सनेन। वा, वा। अबे ताणू हमारो भेनू आचे तराती टाइम दिनो। अरे, आपण भगत गुरु सेवालाल महाराज की।